उज्बेकिस्तान कफ सिरप मृत्यु मामला को नहीं नुआ खबर। भारत निर्मित काश सिरप पी जीवन हराई 68 जन शिशु आउ एबे ए घटनार उज्बेकिस्तान सर्वोच्च न्यायालय 21 जन को जेल दंडादेश शुणाई। एथिरु बाद पड़ी नांती कंपानीर निर्देशक से भी सजा काटिबे 20 वर्ष। 2022-23 रे भारत में प्रस्तुत मैरियन बायोटेक कंपानीर कफ सिरप सेवन करी उज्बेकिस्तान में 86 शिशु असुस्थ होइतिबा बेले 68 जन प्राण हराइथिले। ए घटना रे उज्बेकिस्तान सर्वोच्च न्यायालय सोमवार 21 जन को जेल दंडादेश प्रदान करिसेंती। दंडित व्यक्ति मध्य भारतीय औषध कंपानीर निर्देशक राघवेंद्र प्रताप सिंह को सर्वाधिक 20 वर्ष जेल दंडादेश प्रदान करा जायछि। उक्त कफ सिरप रे डाइथिलिन ग्लाइकोल किंबा इथाइलिन ग्लाइकोनोथ्र मिश्रण जोगु एहा विषाक्त होइथाइ पारे बोली विश्व स्वास्थ्य संगठन रिपोर्ट देथिला। ए रिपोर्ट मिलवा परे भारत सरकार मैरियन बायोटेक कंपानीर लाइसेंस को रद्द करथिले। सूचनायोग्य भारतरू आमदानी करा जायथिबा अन्य एक कंपानीर कफ सिरप सेवन करबा परे 2022-23 रे आफ्रिकीय राष्ट्र गाम्फिया रे 70 शिशु प्राण हराइथिले। मु कृष्णा खूब कम समय रे एभली गुरुत्वपूर्ण खबर देखिबाकू देखुथांतु प्रमेय न्यूज 7 डिजिटल।